अगर ईज आवाज अगर गुरुरो मोट गाते रे तो जल्दी सांभळच। हम तो अतरा मोटे गायक कोनी, हम अब नया नया छा। हमारे जो हमुन याद कीधो सुभाष राठोड मोटो गायक छे, और साथे साथ आपण भीमसिंग मामा ऊ भी, ऊ तो सेती मोटो छे, ओन भी एक पुरस्कार मळमेलो छ। आपण भारी तीवड़ीती से वेताणीन से कळताणी मालनो केताणीन म ईज मागणी मांगू छु। आपण सुभाष राठोड गायक ओर वडीती भी कळकळीती थोडा थेपडी मारे तो ठीक छी का। आपण ईरसेटी ऊ भी मोटो गायक छे, ओर वडीती भी चपाळी। आज से वेन बेटा छे खुशहाली, परतलिंग परमेश्वर गोदेर माई। से वेन बेटा छे खुशहाली, अगर एक बार जोर देती मार दो ताली। तम ताली, मारो ताली, जोर से मारो ताली। हर तकलीफ में, हर दर्द, हर तकलीफ में गुजर जाऊंगी मैं, प्रभु परमेश्वर पर्वतलिंग, हर दर्द, हर तकलीफ में गुजर जाऊंगी मैं, आपके सहारा कुछ भी कर जाऊंगी मैं, आपके चरण से दूर मत करना, वरना बिछड़ के बिगड़ जाऊंगी मैं, बिछड़ के बिगड़ जाऊंगी। क्या बात है, क्या बात है। पर्वतलिंग आयो जलम लेन रे, जीणो दीनो सेन रे, मन लेनो ओन रे, जीणो दीनो सेन रे, मन लेनो ओन रे, पर्वतलिंग आयो जलम लेन रे, जीणो दीनो सेन रे, मन लेनो ओन रे, जीणो दीनो। पर सोनो चिटरोच काई केतानी गाना। खाली हनु केते की देख आपण भिया होंदे। जना जय बोलो, जय बोलो को तो कोई कोनी बोलरे ते। आज सोनो चिटरोच काई केते की केरे लगे हो। आपण गोरमाटी समाज घणे मोठे आचे तरीकाती आपण सद्गुरु सेवालालेर नामे पर जयंती मनाना, बाई गोळे घुंगटो सजान, आपण भियावर पागडी सजाताणी जना ओर ऊपर एक दी लाइनेरो गाना छ। घुंघट वडन, घुंघट।